पवित्रो वा ओम नमो विवस्वते ब्राह्मण भास्वते विष्णु तेजसे जगत सवित्रे सूर्य सवित्रे कर्मदायिने इदमर्घ्यं ओम ह्रां ह्रीं सह सूर्याय नमः ओम जप कुसुम संकाशं काश्यपेयं महादिकें धन्तारिं सर्वपात्रं प्रणो अंधकार দেখি আমি নাইট ভিশনে নিয়ে নেব। পেছনের লাইট জ্বলছে গো, নিভে দেবে দিদি। ওই লাইট নেভাতে হবে, ওই লাইট নেভাতে হবে। এখানে সুইচ আছে দেখুন, বাঁদিকে হ্যাঁ আপাতত চলুন, তারপর নেভাতে হবে। ओम ह्रीं आधार शक्ते দরজা বন্ধ করতে হবে। ओम शताभिषेकं स्वाहा ओम पुष्पकी